हे गोलुआ के नैया हो सोहैया हो हे भैया बीड़ा बजवैया हो सोहैया हो खना हे सोहैया श्री रामेश्वर सिंह जी भूतपूर्व सैनिक बनी फुलवरिया के माध्यम से आशीर्वाद दिले बनी बार बार प्रणाम आशीर्वाद की प्रतीक्षा बा परम माजद हरवा बीच गोलुआ के नैया हो सोहैया हो खना भैया पीड़ा बजवैया हो सोहैया हो खना हे सोहैया आज के डेट में है रहो भाई मित्र ये पुरस्कार बड़ा कीमती बे सरूपनी हाँ हाँ यहाँ के नाम नेहा राज हो जे आज के डेट में जौन समय चल रहा बा हर तरह के इनकर गीत आवता अब बड़ी सुंदर आवाज आज के डेट में पवन सिंह जी रितेश पांडे वगैरह वगैरह कलाकारों के साथ इनकर गीत मने कितना मिलियन में जा रहा बा और वो सब ताली बजा के इनका के आशीर्वाद देही बाकी पुरस्कार और दिले बनी ते एगो बात जरूर मानो कि सब आज के समय में गावे के बा बाकी ओरिजिनल के लेके चले के ठीक बा प्लीज सिट डाउन मैम कि मैया बीड़ा महाकलपुर भानु दुबे जी इहो का करबो भाई बड़े भाई हमरा भानु दुबे जी आशीर्वाद भेजो ले भाई हमरा सिपाही चाचा भोजपुरी के बड़ी सुंदर लयदार हो हमरा के हमेशा आशीर्वाद दिले बड़े किशनकांत जी भी हमरा के आशीर्वाद दिले बनी बीणा वाली माई से भक्त कहता है माई नहीं जनकारी कुछ नहीं कलाकारी नहीं जनकारी कुछ नहीं कलाकारी ना हमारा भी कोनो जानकारी बा ना सुंदर कलाकारी बा बाकी सनी पांडे जी के प्रेम बा कि हमरा बड़ी प्यार लगता सनी पांडे जी के गुरु जी हैं अजीत हलचल भी गोलू राजा के वो बड़ भाई अब मजाक में कहीं तो शिष्य भी सनी पांडे जी के खूब सुंदर व्यवहार बलिया जिला के शान
आधा बन गई बनी पूरा रुगा सब इनका के बना दी। नथुनी सिंह जी के बाद अगर केहू के नाम होके गुड्डू साहनी, मुनीब साहनी, धुरान काका के बाद केहू के नाम होके तो गावे में सनी पांडे जी के होके, आशुतोष जी के होके, और लिखे में पारस नादान जी के बाद हमारे किशन कांत जी के हो। नहीं जनकारी नहीं कलकारी तोहर बोल पुतवा पुतवा लड़के तैयार गार्जियन के आशीर्वाद मिलो। लयदार जिला तो बक्सर बलिया तनी मनियारा जहाँ गीत संगीत जे सुने वाला हो के हम बलिया के मानिला, बक्सर के मानिला भी पुरस्कार हमरा एम के साउंड टीडी कॉलेज के छात्र नेता बनी चंदन यादव जी और वह छात्र नेता ना विधायक हो जाएंगे। बाकी विकास करे के बाद लास्ट में बहुत कहता कि भाई कोइलू परसी धमा मूर्ख खल काम के हो कोइलू परसी धमा मूर्ख खल कामी के हो। हमार सौभाग्य की गोपाल चचवा के लड़का आइल बा कार्तिक भाई हमार बड़ हमार मित्र है भारती जी जेकर अभी समय नहीं खे। गोपाल चाचा मने भोजपुरी के हम शान और बलिया जगत के शान मानिला, लेकिन हमार मित्र बन के आइल कि कोइलू परसी धमा मूर्ख खल कामी के हो। भानु दुबे जी महाकलपुर अरे की शोभा बढ़वलू काली तुलसी गोस्वामी के कि जखमी जितेंद्र मानस अरे अचरा के छैया हो सोहैया हो खना। भगवान के दरबार में साउंड के फेरा में ना रह जाए, बिगड़बो करबो तो बन जाए। हमारा पर ध्यान दो, 4 गो गीत को बजाओ ना, फिर नेहा राज जी के गीत हुई, सनी जी के गीत हुई, पवन जी के गीत भइल हुई। तो 4 गो गीत पहला होता और 3 गो बाकी बा, फिर अगला टारगेट बा कुछ कि जखमी जितेंद्र मांगो अरे अचरा के छैया हो सोहैया हो खना। ए मैया बीड़ा बजैया सोहैया हो खना। जखम जितेंद्र मानस अचरा के छैया हो
नंजी भैया बानी वर्तमान प्रधान जखमी जितेंद्र मानस अचरा के छैया हो सोहैया हो खए तनी स्टेज ऊंचा बा लिख के दे देओ के बा बेवफा चाहे हम तो सनम सुन तनी बेवफा चाहे आ गई अरे की जखम अच्छा लागल तो एगो ताली बजा के आशीर्वाद मेजर में